अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे तव्हां ठीक ठाक ख़ैरियत सां हूंदव। अल्हम्दुलिल्लाह साईं मदीना मुनव्वर में मौजूद आहियूं ऐं हे साईं बाबुल सलाम जाथो एंटर थींदा आहिनि रोज़े मुबारक ते साईं सलाम भरण जे लाइ ऐं उन जी भिक में ई गेट अल सिद्दीक हज़रत अबू बकर सिद्दीक जे नाले सां मनसूब आहे। ऐं काफ़ी दोस्तनि जा साईं सवाल अचनि पिया त हरमैन में हे जेके दोस्त कमु करनि था पिया हिन जी पघार घणी आहे ऐं छा सीन आहे, घणी देरि कमु कंदा आहिनि ऐं काथों काथों ईंदा आहिनि, कहिड़ा कहिड़ा आहिनि। त मां उन जे बारे में दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां। हिते साईं इंडिया खां बि ईंदा आहिनि, बांग्लादेश खां बि, पाकिस्तान खां बि ईंदा आहिनि ऐं इहे साईं हिते खादम आहिनि, हरमैन में हिते कमु कंदा आहिनि। अॻे बिन लादन कंपनी, हाणे हिकिड़ी ॿी कंपनी आहे उन वटि आहे हिन जो ठीकु, माना उन कंपनी खे कमु मिलियो आहे। हज़ारे लखे आहिनि साईं हिते। हे ड्रेस हिननि जी इहा आहे ऐं हिननि जी साईं जेको आम माण्हू आहे हुन जी पघार आहे तक़रीबन 400 रियाल। कंपनी अकोमोडेशन वग़ैरह कंपनी ॾिए थी, वीज़ो वग़ैरह कंपनी ॾिए थी पई ऐं जेको फोरमैन आहे उन जी पघार आहे 800 प्लस 200 माना 1000 रियाल। ऐं हे ईंदा आहिनि, पहिरियों हिननि जो 2 साल जो कॉन्ट्रैक्ट थींदो, हाणे साल जो करनि था पिया ऐं 8 कलाक ड्यूटी हूंदी आहे 24 कलाकनि में, मोकल काई कान्हे ऐं पाण कोई मोकल कंदो त 13 रियाल कटनि था पिया उन ॾींहं जा। ऐं हिननि जी साईं इंडिया खां बि आहिनि मुस्लमान, बांग्लादेश खां, पाकिस्तान खां ऐं कंपनी हितां एजेंसियुनि खे मोकिलींदी आहे वीज़ा वग़ैरह, पोइ उते उहो जेतिरे में झपिजी वञे, जेतिरे में उहे पैसा वठनि था उहो हाणे अलॻि सीन आहे। तव्हांखे ख़बर आहे पाकिस्तान में कमीशन खोर आहिनि, माज़रत सां साईं। ऐं बसि उहो पंहिंजो धंधो दाड़ी करनि था ऐं इहे साईं पघार जी अपडेट वग़ैरह हुई, मां जो दोस्तनि खे ॿुधायां। माना आम हिते जेको माण्हू आहे खादिम, माना कमु करे थो पियो, 8 कलाक ड्यूटी अथसि, 400 रियाल पघार अथसि, कंपनी अकोमोडेशन ॾिए थी, खाइण बि हीअ कंपनी ॾिए थी, बिन लादन ग्रुप मानी न ॾींदी। उन जो पघार जो क्राइटेरिया छा हुयो उहो पोइ हिते हुनखे छॾियूं था। अॼुकल्ह जेको आहे उहो मां तव्हांखे ॿुधायां थो। हिन वक़्तु साईं अल्हम्दुलिल्लाह असां रोज़े मुबारक जे साम्हूं आहियूं। हे साईं साम्हूं सब्ज़ ॾियारियूं, रोज़े मुबारक सलाम, अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलाम अल्लाहुम्मा सल्लि अला कमा सल्लैता अला राज़ुल जन्नत वारो साईं हे जगह बंदि करे छॾी अथऊं ऐं हे साईं उहा जगह आहे जिते मुअज़्ज़िन आज़ान ॾींदो आहे ऐं मेंबर उहो हे साईं, उहो पुराणो मेंबर उहे मां हितां तव्हांखे ओ इहो ठीकु आहे, उहो आहे साईं ॾाकण वञे थो इहो पुराणो, हिते मुअज़्ज़िन मथे बि ऐं हे साईं रियाज़ जन्नत वारो हिसो सॼो बंदि थियल आहे। त साईं खादिम जेके आहिनि हिते हुननि जी पघार वग़ैरह जो छा आहे उहो सॼो तव्हांखे ॿुधायमि। काफ़ी दोस्त चवनि पिया त छा आहे हिननि जो, साईं हे रियाज़ुल जन्नत वारो हिसो ॿुधो आहे। हे साईं रोज़ा रसूल जे साम्हूं त साईं इहो हुयो अपडेट, मां चयो तव्हां दोस्तनि खे ॾियां ॿुधायां। हे साईं जन हरम पाक में ऐं मक्का मुकरमा मस्जिद नबी में हे जेके खादिम आहिनि हिननि जी छा तरीक़ेकार आहे, घणी पघार अथनि ऐं काफ़ी दोस्तनि जा मैसेज था अचनि पिया त हिननि ते हिकिड़ी वीडियो ठाहियो। हिकिड़े दोस्त खां पुछा कई आहे, उन इंफॉर्मेशन शेयर कई आहे, अचो त उहा तव्हांखे सॼी ॿुधायां था।
ऐं मके मदीने ॿिन्हिनि में छा तरीक़ेकार आहे कीअं आहे उन सॼे जी डिटेल तव्हां सां हिन वीडियो में शेयर कयूं था साईं जंहिं बि दोस्त चयो या न चयो सभिनि जो सलाम क़बूल पवे हिन वक़्तु रोज़े मुबारक ते मौजूदु आहियूं ऐं अलहमदुल्ला साईं गुलाम अली जज साहब बि असां प्यारो दोस्त असांखे मिली वियो आहे हिते ऐं साईं नसीब जी ॻाल्हि हा सलाम पेश करण था वञो ऐं दोस्तनि खे मां ॿुधाईंदो हलां त साईं जन राति बि मां ॿांह को पकिड़े वरितो वरी हाणे आयासीं नसीब साईं सां मुलाक़ात जो भले पार साईं हिते दोस्त आहे मदीने पाक में मिलियो आहे महिरबानी आहिनि साईं जूं ये साईं पहिरियों दरवाज़ो बाबुल सलाम जे नाले सां सुभान अल्लाह अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना कमा सल्लैता मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना सल्लल्लाहु साईं हिन वक़्तु जातो साईं रोज़े मुबारक जी हाज़िरी थींदी आहे उन पासे को आहियूं ऐं हिन पासे ते साईं पुराणी मस्जिद नबी ऐं रियाज़ुल जन्नत वारो हिसो उहो अपार्टमेंट ते आहे उहो हिन पासे ॾऊं आहे ठीकु आहे पुराणो मेंबर वग़ैरह उहे साम्हूं आहे ऐं इन जे पोयों साईं उहा जॻह जिते बीही करे आज़ान ॾींदा उन टाइम अॼु बि उते ई मथे बीही करे आज़ान ॾींदा